जोहार संगी मन, मैं उरांव सर रावरे मन के स्वागत करत हूँ आज के नागपुरी क्लास में। आज के नागपुरी क्लास से पहले भी नागपुरी क्लास हो चुकी है, सेकर में हम देख चुकी नागपुरी कर व्याकरण जैसे संज्ञा, सर्वनाम, विशेषण, लिंग, वचन, कारक, ये सब हम देख चुकी। तो जे भी नागपुरी कर व्याकरण नहीं देखोबा से का करा कि मोर जे चैनल है उरांव सर ट्यूटोरियल उकर में फ्री में पड़ल है वीडियो, जाके रावरे देखो, काहे कि देखे कर कोई कचिया रावरे के नहीं लागे, ठीक है। और राउर एग्जाम के दृष्टिकोण से बहुत ही महत्वपूर्ण है, बहुत ही महत्वपूर्ण होएला व्याकरण कर रोल। आज लेकिन हम देखे वाला ही नागपुरी में MCQ question यानी कि विकल्प वाला सवाल जवाब आज हम देखे वाला है। तो का करूँ, आज के क्लास बहुत ही इंपॉर्टेंट है, तो रावरे का करूँ नोटबुक लेके बैठू और हम शुरू करत ही आज कर पहला क्वेश्चन। ध्यान से सुनब, बढ़िया से, बहुत बढ़िया से समझाए के प्रयास करब ताकि राउर के एग्जाम में बहुत फायदा पहुँची। अब राउरे सोचत हुई कि कौन एग्जाम और केकर ले फायदा हुई, तो राउरे के बताए देती कि JSSC द्वारा संचालित झारखंड में जितना भी प्रतियोगी परीक्षा होएला, जेकर में राउर पेपर 2 नागपुरी है या राउरे कर लैंग्वेज पेपर नागपुरी है, सब कर ले काम आवी। जैसे कह सकीला कि झारखंड उत्पाद सिपाही की परीक्षा होए वाला है, झारखंड पुलिस, दरोगा और क्षेत्रीय कार्यकर्ता, एकर अलावा भी जितना भी प्रतियोगी परीक्षा होएला जेकर में राउरे कर पेपर 2 नागपुरी है या लैंग्वेज पेपर नागपुरी है, सब कर ले काम आवी। तो चलो हम शुरू करीला पहला क्वेश्चन। देखो पहला क्वेश्चन कहत है कि डोमकच कौन घड़ी के गीत नाच है के। पहला है बिहा शादी, दूसरा है करम, दूसरा है जितिया और चौथा है सोहराय। इकर सही आंसर हो जाए और एकर option number A, बिहा शादी। तो डोमकच जो है बिया शादी के अवसर में गीत या नाच करल जाएला। अब डोमकच के बारे में तनी से रावरे के बताए देती तो विशेषकर सदान मन कर शादी में, सदान मन कर शादी में सब पुरुष मने चल जाए ना बारात, तो घर में बच जाए ना खाली जनाना मन। अब जनाना मन रात के घर के रखवाली ले का करे ना, गीत संगीत के आयोजन करे ना, उकर में तनी सन अश्लीलो टाइप के गाना चलेला, से ले पुरुष जो है मर्दाना मन के शामिल होए के वर्जित रहेला और जनाना मन तनी पुरुष ड्रेस मन के पींध के का करे ना, नाच गान करे ना, इकरे का कहल जाला डोमकच कहेला। लेकिन राउरे के सामान्यतः ई याद रखे कि शादी ब्याह से संबंधित जो नाच गान होएला से का है के डोमकच है के। अब करम के बात करब तो करम का है के भादो के एकादशी में मनाल जाएला, करम गछ के पूजा करल जाएला, करम गछ के, ठीक है, भादो एकादशी में। और ये भाई बहन पर आधारित का है के त्योहार के। सोहराय के बात करब तो ये का है के पशु से संबंधित, जानवर मन से जे है जीव जंतु मन से संबंधित का है ये त्योहार है के। चलो अब हम देखा question number 2। Question number 2 रावरे के कहत है कि फगुआ पुछारी गीत कर तुलना केकर से करल जा सकेला। पहला है कजरी, दूसरा है जतरा, तीसरा है कवाली, चौथा है टूसू। इकर सही आंसर हो जाए रावरे कर option number C, qawwali. Qawwali के तुलना हमीन फगुआ पुछारी गीत से करल जा सकेला। काले कि कवाली में रावरे देखत होई कि सामूहिक जे है सामूहिक रूप से गाना गावल जाएला, ठीक वैसने फगुआ पुछारी में भी सामूहिक रूप से गीत गावल जाएला। और इकर में होवेला का कि सवाल जवाब टाइप के, प्रश्नोत्तर टाइप के गीत होवेला, ठीक है। कुछ सवाल में बोलना है तो उकर जवाब में गीत गावत है, इस टाइप के गीत होवेला कवाली में भी और फगुआ पुछारी गीत में ही। अब रौरे के बताए थे कि फगुआ का है तो होली के ही का कहल जाला, हम झारखंडी मन का कहिलू के फगुआ कहिला, और फगुआ में जो गीत गावल जाला से के ही फगुआ कहिला। चलो अब देखा हम question number 3। Question number 3 रौरे कर कहत है कि नागपुरी भक्ति काव्य में केकर भक्ति बेसी हुई है। पहला है राम सीता, दूसरा है सरस्वती लक्ष्मी, तीसरा है राधा कृष्ण, चौथा है शिव पार्वती। इकर सही आंसर हो जाए रावरे कर option number C, Radha Krishna. यानी कि नागपुरी में जे भगवान कर जागते ज़्यादा भक्ति भाव वाला रचना करल जाए है वो कौन ज़्यादा भगवान कर करल जाए है तो राधा और कृष्णा भगवान के ज़्यादा भक्ति भाव मिलेला रावरे कर नागपुरी भाषा में, ठीक है। नागपुरी भाषा में अगर देखब कोई कवि अगर भगवान के बारे में ज़्यादा लिख है रचना उचना तो कौन भगवान, राधा और कृष्णा के बारे में। बस रावरे कितने याद रखे के। अब क्वेश्चन नंबर 4 कहत है कि चोंगरे कर सही अर्थ का है के। पहला है के चुमा करे, दूसरा है हाथ ढुकाए, तीसरा है चोराए और चौथा है चोच मारे, चोच माइक माने बजड़ाए, ठीक है। इका सही आंसर हो जाए रावरे का option number B, हाथ ढुकाए। कहूँ हाथ के ढुकाए के का कहल जाएला हमें नागपुरी में चोंगरे। जैसे लता में चोंगोर नहीं रे मछली मिली से लखे, माने लता में हाथ घुसाओ वहाँ मछली मिलेगा, तो हाथ ढुकाए के ही हमें का कहिला चोंगरे, ठीक है। कोई दिक्कत बुझात है नहीं? अरे हमार से नागपुरी पढ़बू और कोनो दिक्कत थोड़े न बुझाई बाबू, भोजपुरी बोल दिली क्या। कोई बात नहीं, भोजपुरियो जानीला हम, कोई दिक्कत नखे। देखो, अब सवाल नंबर 5 का कहता कि आँख फूटल सहाय मुदा अंजन नी सहाय, कहावत का सही अर्थ का हके? पहला, सब तकलीफ सहे; दूसरा, तनिको दुख नी सहे; तीसरा है, भारी कसट में पड़े; चौथा है, बड़ नुकसान सहाय मुदा छोट नहीं। एकर सही आंसर हो जाए ऑप्शन नंबर डी। राउर एकर कहाँ जात हिस रे? रुक रुक रुक। एकर हो जाए ऑप्शन नंबर डी, बड़ नुकसान सहायक मुदा छोट नहीं। यानी कि आदमी बड़ा नुकसान सहने के लिए तैयार है, लेकिन छोटा नुकसान नहीं उठा सकता है। इसी को रौरे अगर ध्यान से पढ़ब तो यहाँ का कहते हैं? आँख फूटल सहाय मुदा अंजन, माने तनी सन जे नुकसान है, खरांच खुरच ई सब नहीं सहाय, लेकिन आँख फूट जाए वो सहाय। ठीक है। अब क्वेश्चन नंबर 6 हमरे देखा थी। क्वेश्चन नंबर 6 कहते कि पावस राग कौन महीना चलते गीत गावल जाएला? पहला है आषाढ़ सावन, दूसरा है जेठ बैसाख, तीसरा है कुआर कार्तिक, चौथा है अघन पूस। एकर सही आंसर हो जाए राउर के का? ऑप्शन नंबर ए, आषाढ़ सावन। आषाढ़ सावन महीना में पावस गावल जाएला। राउरे के सिंपल सा बात बताए देता हूँ कि का है कि बरसात के मौसम में जे गावल जाएला, ओके पावस कहल जाएला। ठीक है। तो बावस जे है, अगर ऋतु पूछी तो बरसात ऋतु से संबंधित है कौन? राउरे के पावस। पावस है। अखन राउरे के का चलत है? आषाढ़ सावन भादो ही चलत है। आषाढ़ तले सावन आई तले भादो। ठीक है। तो आषाढ़ में ही ये सब गीत गावल जाएला। कौन? पावस राग के गाना। ठीक है। चलू हम देखब अब क्वेश्चन नंबर 7। क्वेश्चन नंबर 7 कहत है कि मर्दानी झूमर के मनक मूल नाच गीत के। मर्दानी झूमर के मनक मूल नाच गीत के? पहला है कली, दूसरा है नचनी, तीसरा है पुरुष, चौथा है महिला। एकर सही आंसर हो जाए राउरे के ऑप्शन नंबर सी, पुरुष। तो मर्दानी झूमर जे है के विशेषकर पुरुष से संबंधित नृत्य है के। इकर ले इस चलते पुरुष से संबंधित नृत्य कहल जात है, काहे कि ई एक ओजपूर्ण नृत्य है। इकर में मुरुख ताकत लागेला और उल्टा पलटा एकदम ताकत लगाए के दहकचुआ नाच नाचे ना से लिकर में खाली पुरुष मन शामिल लेवन, महिला मन से तनी से नी हो पारी ऐसा लागेला। से ले का है मर्दानी झूमर, काहे कि पुरुष मन के ही हमिन का कहिला नागपुरी मर्दाना कही। ओकरे से और याद रखब मर्दानी झूमर, यानी कि पुरुष मनक मूल नाच के कौन? मर्दानी झूमर। और मर्दानी झूमर के जन्मदाता के कहल जाला मालूम है? के मुकुंद नायक के। मुकुंद नायक के कहल जाला मर्दानी झूमर के जन्मदाता। और मुकुंद नायक के भारत सरकार द्वारा पद्मश्री पुरस्कार से भी सम्मानित करल जाए है। पद्मश्री पुरस्कार से भी सम्मानित करल जाए है कला के क्षेत्र में विशेष योगदान के चलते। ठीक है। साथ ही राउरे की भी याद रखे के पड़ी कि मुकुंद नायक के का कहल जाएला? छोटा नागपुर के राजकुमार, यानी कि प्रिंस ऑफ छोटा नागपुर। ठीक है। तो मर्दानी झूमर पुरुष से संबंधित मूल नाच गीत के। अब देख हम क्वेश्चन नंबर 8 कहते कि जे, यहाँ जय नहीं होके चाहिए, जे संज्ञा चाहे सर्वनाम के विशेषता बताएला ओके कहल जाएला। यानी कि संज्ञा और सर्वनाम के जे विशेषता बताएला ओके का कहल जाएला? पहला है विशेष, दूसरा है विशेषण, तीसरा है क्रिया विशेषण, चौथा इनमें से कोई नहीं। इसका सही आंसर हो जाए राउर एकर ऑप्शन नंबर बी, विशेषण। यानी कि संज्ञा और सर्वनाम के जे विशेषता बताएला से के विशेषण कहल जाएला। एकर में कोनो डाउट नहीं होए के चाहिए। राउरे के हम पढ़ाई चुकी विशेषण, राउरे जाए के देख सकीला उरांव सर ट्यूटोरियल चैनल में फ्री में वीडियो पढ़ है। अब देखब हम क्वेश्चन नंबर 9। क्वेश्चन नंबर 9 का कहते कि नागपुरी भाषा है, इकर में नागपुरी भाषा केकर से संबंधित है वो पूछे चाहते हैं। ठीक है। पहला राउरे हो जाए नगाड़ा कर, दूसरा है मांदर कर, तीसरा है बांसुरी कर, चौथा है खेल कर। एकदम आसान है, लेकिन रौरे भी प्रयास करूँ, खाली हमरे भरोसा नहीं रहू, प्रयास करूँ, मेहनत करूँ, बाकी तो हम है है। इका सही आंसर हो जाए ऑप्शन नंबर सी, बांसुरी कर। नागपुरी के भाषा के बांसुरी कर भाषा कहल जाएला। और ऐसा क्या है कहल जाएला, सीखे भी बताए रहे थे कि बांसुरी के जो आवाज़ है इतना मधुर और इतना प्यारा है कि कर्ण प्रिय के भी कह सकीला, कान के सुने ले बड़ा मजा आवेला। से लखे नागपुरी भाषा भी इतना प्यारा और इतना मधुर है कि सुने ले मजा लागेला। कोई गरियाबो करत है नहीं तो रौरे के रिझ लागे, इतने नागपुरी भाषा जो है मीठा है। ठीक है। कहाँ जातिस रे, तो के देख के तो मोय एकदम पगलाए गेलो, ये तो के देख के मोके एकदम किचकिच लागत है। लेकिन यहाँ बात इतना इतना मधुर भाषा है, इतना बढ़िया बात है कि जल्दी के आदमी दिमागे खराब नहीं हुई नागपुरी भाषा में बोलल से ले नागपुरी के मिठास के चलते ही का कहल जाए है, नागपुरी भाषा के बांसुरी कर भाषा कहल जाए है। क्वेश्चन नंबर 10। क्वेश्चन नंबर 10 कहते हैं गोड़ कर हेठे भाग के का कहें? गोड़ के हेठे भाग के का कहें? पहला है पगतल, दूसरा है तलवा, तीसरा है तरवा, चौथा है गोड़चाम। इकर सही आंसर हो जाए राउरे का ऑप्शन नंबर सी, तरवा। तो गोड़ कर हेठे भाग के तरवा कहिला, एकर में कोनो डाउट नहीं होए के चाहिए राउरे के, ठीक है। ये सब छोट छोट क्वेश्चन के तो एकदम आँख मूंद के बनाओ, ठीक है, और बड़ क्वेश्चन ले हम हइये है। देखो, 11 नंबर के क्वेश्चन राउरे के कहत है कि नागपुरी में अति समान सूचक है, माने कि बहुत ज़्यादा इज्जत कदर वाला शब्द कौन हके? पहला है तोय, दूसरा है रौरे, तीसरा है आपने, चौथा है तमे। इकर सही आंसर राउरे सोचत हो कि ऑप्शन नंबर बी होगी, ठीक है, रौरे, लेकिन ऑप्शन नंबर बी ना लगे, ये ऑप्शन नंबर सी हके, आपने। अगर ज़्यादा इज्जत केकरो देवेला या ज़्यादा मान सम्मान करीला तो हम उनकर ले कौन सा शब्द के प्रयोग करीला? आपने। यानी कि कोई महापुरुष या केकरो बारे में बतात है, जैसे कार्तिक उरांव के बताओ तो हम कहब कि आपने अमेरिका में पढ़ लिख रही, इस तरह से हम उमन प्रयोग करब ज़्यादा अगर इज्जत देवब से ले अति समान सूचक शब्द आपने है। ऊपर से छोट का हो जाए रौरे। रौरे भी समान सूचक ही है, लेकिन कम थोड़ा सा, आपने से थोड़ा सा कम। चलो, अब देखब हम क्वेश्चन नंबर 12। क्वेश्चन नंबर 12 कहते कि अव्यय इसन शब्द के कहल जाएला जेकर रूप में लिंग, वचन, पुरुष, कारक मन में कोनो विकार। अब खाली स्थान है, ओके पूरा करे के नीचे वाला विकल्प के देख के। होवेला, दूसरा नी होवेला, तीसरा आकार हो, चौथा आकार नी होवेला। इका सही आंसर क्या हो जाए? इका सही आंसर हो जाए ऑप्शन नंबर बी, नी होवेला। यानी कि अव्यय के कहल जाएला? अव्यय भी हम पढ़ाई चुकी तो रारे वीडियो में देख सकीला। अव्यय ऐसन शब्द के कहल जाएला जेकर रूप में लिंग, वचन, पुरुष, कारक मन में कोनो विकार नी होवेला, ठीक है, विकार नी होवेला, यानी कि कोई बदलाव नी होवेला भी राउरे कह सकीला, ठीक है। तो हो जाए ऑप्शन नंबर बी, नी होवेला। अब क्वेश्चन नंबर 13। क्वेश्चन नंबर 13 कहते कि चरकी कुटेला ललकी उसकाएला, इकर का होई? पहला है के मुंह और नाक, दूसरा है दांत और जीभ, तीसरा है मुंह और केस, चौथा दांत और नाक। इकर सही आंसर का हो जाए? चरकी का है? चरकी दांत है के, ललकी का है के जीभ, तो इकर हो जाए ऑप्शन नंबर बी सही। तो चरकी कुटेला माने दांत जो है चबाएला और ललकी उसकाएला माने जीभ जो है एने उने भोजन या खाना के का करे मिलाएला, जैसे ये हो जाए ऑप्शन नंबर बी, दांत और जीभ। कोई दिक्कत न है। अब देख हम क्वेश्चन नंबर 14। क्वेश्चन नंबर 14 कहते कि हमर मूड़ में लाल मुकुट जागा रे किसान के कहेला? पहला है मुर्गी, दूसरा है मुर्गा, तीसरा है बकरा, चौथा है सुअर। इकर सही आंसर का हो जाए? इकर सही आंसर हो जाए रौरे कर ऑप्शन नंबर, हमर मूड़ में लाल मुकुट जागा रे किसान के कहे, इकर सही आंसर हो जाए रौरे के ऑप्शन नंबर बी, मुर्गा। मुर्गा कर मुड़ी में लाल चुंदी रहेला, ठीक है, जेके लाल मुकुट कहल जाते। जागा रे किसान माने बिहाने बिहान उठ के कोकरो चोए करेल ने, उकरे का कहते कि हमर मूड़ में लाल मुकुट जागा रे किसान, यानी कि बिहाने 3-4 बजे उठ के सबकर से पहले किसान भाई मन के जगा के काम कौन करेला? मुर्गा। अब देखब क्वेश्चन नंबर 15। क्वेश्चन नंबर 15 कहते है कि एगो गछे सुई सुई का हके? पहला है फुटकल, दूसरा है कटहर, तीसरा है आंबा, चौथा है लीची। इका सही आंसर हो जाए रौरे का ऑप्शन नंबर ए, फुटकल। फुटकल साग रौरे खाए हो तो फुटकल जो है पत्ता बने से पहले जो कली अवस्था में रहेला एकदम सुई लखे चौंक चौंक, एकदम इस तरह से चौंक चौंक रहेला, से के ही कहत हैं का कि एके गछ में सुई सुई, यानी क्या हो जाए रौरे कर फुटकल, फुटकल साग, यानी कि एके गछ में सुई सुई। सुई ओहे लुगा फटा के सिए वाला सुई। क्वेश्चन नंबर 16 कहते कि आंध्रा खोजे दुई गो आँख, इकर का होएला? पहला है उम्मीद से कम मिले, दूसरा उम्मीद से बगरा मिले, तीसरा है कोनो नहीं मिले, चौथा कोई नहीं। इकर सही आंसर क्या हो जाए? इकर सही आंसर हो जाए ऑप्शन नंबर बी, उम्मीद से बगरा मिले। तो आंध्रा के सबसे पहिल चीज का उकर डिमांड रहे, यानी कि का वो चीज उके चाहिए, तो उकर ले तो आँख ही सबसे बड़ा चीज है, ठीक है। ओके दुनियादारी संपत्ति से का मतलब, ओके सबसे पहले आँख चाहिए, से ले का कहते हैं आंध्रा खोजे दुई गो आँख, उम्मीद से बगरा, ठीक है, ओके जितना चाहिए उकर से ज़्यादा मिलना, ठीक है, ये हो जाए आंध्रा खोजे दुई गो आँख। तो इसने राउरो को प्राथमिकता देना चाहिए अपन जीवन में कि तुहिन के अखन रौरे मन के अभी का जरूरी है? शिक्षा। शिक्षा के बाद रौरे के का जरूरी है? जॉब। तो जॉब के पहला प्राथमिकता देऊ और उकर बाद फालतू चीज़ घूमे फिरे मेला जतरा या वीडियो सीडियो रील्स ये सब बनाए के ध्यान देऊ। पहले क्या करूँ कि पढ़ू जमजमाए के, पढ़ल बाद जमजमाए के नौकरी ले लो, वही रौरे के फर्स्ट प्राथमिकता होके चाहिए। उकर बाद जे बुझाएला से करू, नहीं के रोके वाला है। अब क्वेश्चन नंबर 17 देखत ही, समास कर कई गो भेद होवेला? पहला है 5, दूसरा है 6, तीसरा है 7, चौथा है 8। इकर सही आंसर हो जाए ऑप्शन नंबर सी, 7। समास कर 7 गो भेद होवेला और सातों भेद का नाम राउरे के बताए देती, ठीक है। तो एगो होवेला राउरे का तत्पुरुष, तत्पुरुष, तत्पुरुष समास होवेला। अरे पुरुष, हाँ, तत्पुरुष समास होवेला एगो। और दूसरा रावे के होवेला कर्मधार्य, कर्मधार्य समास। और तीसरा रावरे को हो जाए, लिख देवत एक बार, तनी से टाइम लगे, कोई दिक्कत नहीं। तीसरा हुई रावरे कर द्विगु समास और चौथा रावरे कर हो जाए, सबके लिख देवत ही, रावरे एक बार देख ले, थोड़ा बहुत याद आई, द्वंद्व समास। चौथा रावरे को हो जाए द्वंद्व समास। पांचवा रावरे के हो जाए अव्ययी भाव समास, अव्ययी भाव, थोड़ा सा लिखे में दिक्कत हो, कोई दिक्कत नहीं है, अव्ययी भाव समास। और छठा रावरे कर हो जाए नौ समास, नौ समास। और कर सातवां हो जाए, और एगो है, थोड़ा सा सबर करो, बहुव्रीहि समास। सतवां रावरे कर हो जाए बहुव्रीहि समास। इस तरह से समास कर 7 गो भेद होवेला, ठीक है। शायद हिंदी में होई रावरे कर 6 भेद, तो 6 नखे याद रखे, 7 भेद होवेला। क्वेश्चन नंबर 18 कहते कि लंबा माने का होवेला? पहला है लंबा लंबा, दूसरा है खरहा, तीसरा है सियार, चौथा है छरहरा। इका सही आंसर का हो जाए? इका सही आंसर हो जाए ऑप्शन नंबर बी, खरहा। खरहा के ही लंबा कहिल हमिन नागपुरी में। खरहा माने खरगोश, ठीक है। खरगोश के ही हमिन क्या कहिला नागपुरी में? लंबा। लंबा मारे जाबे रे जंगल बटे, ऐसा कहिल कि नहीं कही? तो खरगोश के या खरहा के हमिन लंबा कहिला। अब क्वेश्चन देखब हम 19। क्वेश्चन नंबर 19 कहत है कि सटासैठ शब्द है के, सटासैठ शब्द मतलब का है, कौन शब्द है के? पहला है क्रिया, दूसरा है क्रिया विशेषण, तीसरा है संज्ञा, चौथा है विशेषण। इकर सही आंसर हो जाए क्या? ऑप्शन नंबर ख, क्रिया विशेषण। तो इके रावरे के तनी से डिटेल में समझाए देती, ध्यान से सुना। तो संज्ञा चाहे सर्वनाम के जे विशेषता बताएला जे शब्द, उके का कहिला हमिन? विशेषण कहिला। संज्ञा चाहे सर्वनाम के विशेषता बताए उके हमिन विशेषण कहिल। लेकिन जे विशेषण के विशेषता बताए, विशेषण के विशेषता बताए, उके हमिन का कहब? क्रिया विशेषण कहब। जैसे कि का कहब? जैसे कि आम, आंबा पियर है, ठीक है। तो आंबा पियर है, उकर विशेषता बताती। आंबा का है के? संज्ञा है के। उकर विशेषता का हो गेलक? पियर। लेकिन हमिन कहब कि आंबा टहटह पियर है, यानी कि कैसन पियर है? टहटह पियर। तो विशेषता के ही हमिन का बताथी? और विशेषता बताथी, यानी कि विशेषण की ही हमिन विशेषता बताथी, तो का हो जाए वो? क्रिया विशेषण। जैसे आम का होलक रावरे कर? संज्ञा हो गेलक। पियर का हो गेलक? ओकर विशेषण हो गेलक। अब विशेषण के फिर विशेषता बताब कि वो टहटह पियर है, तो हो जाए रावरे कर क्रिया विशेषण हो जाए। कोई दिक्कत न है, ठीक है। बहुत आसान है। ग्रामर के एकदम ध्यान से पढ़ू तो रावरे के कोई भी एग्जाम एकदम बहुत हल्का लागे। और बाकी पाठ के भी ध्यान देखे, लेकिन व्याकरण जे सबसे बढ़िया, व्याकरण के पकड़ होना जरूरी ही जरूरी है। अब 20 नंबर के सवाल का कहते कि अलगरज कर का अर्थ होवेला? पहला हो जाए अलमस्त, दूसरा है हंसमुख, तीसरा है लापरवाह, चौथा है मस्त मौला। इका सही आंसर हो जाए रावरे कर ऑप्शन नंबर सी, लापरवाह। लापरवाह आदमी के हमिन कहिल कि अलगरज आदमी हके। अलगरज माने एकदम लापरवाह, ठीक है। अलगरज रे नहीं राख रे, मतलब लापरवाही से ना राख, गिर जाबे या गिर जाए, हेराई जाए। तो लापरवाह टाइप के बात ले हमिन अलगरज शब्द के प्रयोग करीला। ती रावरे कर रहे 20 गो सवाल, ठीक है। आइज कैसन लागलक सवाल जवाब रावरे बताब। और जे भी है कमी बेसी या सुधार, तो रावरे का कहब, हमार जो व्हाट्सअप नंबर है 9334400526, इकर में व्हाट्सअप या मैसेज के माध्यम से बात करब। रावरे कर एग्जाम होए में तनिक अखन विलम्ब है। अगर रावरे के एग्जाम करीब आई, तब तक रावरे ले पीडीएफ भी मुहैया कराल जाए। रावरे ले का है कि टेस्ट सीरीज भी जारी करल जाए, जहाँ से एकदम 100% सवाल आ ही आवे। तो रावरे है निश्चिंत होके उराव सर ट्यूटोरियल चैनल के फॉलो करो और एकदम मस्त रहो। कोई चिंता के विषय है नहीं। रोज 1 घंटा, आधा घंटा पढ़े निकला, बस इतना ही काफ़ी है। और बाकी दिन भर कोनो करूँ, लेकिन हर दिन हर हाल में आधा घंटा, 1 घंटा पढ़ू ही पढ़ू। रावरे कर करियर के सवाल है और रावरे के नौकरी मिली ही मिली, ठीक है। चलू, तो आज के लिए बस इतना सा ही। कल फिर नवा क्लास के साथ रावरे से भेटाब। तब तक के लिए झारखंडी हुल जोहार।